के छिया तो करिया कलौटी कहीं के देख ले रे करिया थी तू कैसन वाली करिया वाली हम जाना तो तोहनी के जब पैदा होखल कबूसा ना तो तोहनी के लाल हो कबूसा हम गोर पैदा बनी तो गोर हो जाए यही से तोहनी के करिया बौसा देखा सा आज तक छिनरा तार माई के साथ खेलन ऐसा नहवाई सरफ डाल के ऐसा नहवाई के गोर हो जे बुझना उज्जर उज्जर हो जे उज्जर हे या भाई बैठले वाली खाता पानी में रह के काई बैठा ले बेजा जिनके चांगरे नहीं खे नहाए के हम कितना काम करी घर कितना सारा काम करते बताओ हो दैया आ सही बात नहीं हो म आय ऊपर से हेन के धोआ अही रे राम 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 छी छी कितना बैठले बिया दे पर कितना बैठले बिया सारा काम हम ही करब हो हम ही कराब पत्थर काटब छटपटा तलू तर माई के मेरा सजना सवरना है किस काम का माल जपते हो आप और उनके नाम का ओही माई सवत रंगड़ भात काटो हम तारा के ना धोब अब ना धो हे हिंगरे के धो दी ई अरे तोर माई के सत खेलना तू बालू एगो ई अरे ये अंडा में भरल बा कार है माँ ही में का निकाल के बमला के ओट से ओट सटा के खियाई ही में से खियाई गुदगुदादी का हो गुदगुदी आहो बाबू अरे माई कैसे चलती है रे दादा बिजली तू ढाह तालू दिलवा पर हमारा हो अपन डोलाई के कम केने बाल्टिया धोइले बिया केने बाल्टिया बारे आही मोइया ई क्या करत रे मामी साफ करते करिए ना वैसा हमारे लिए गोर मुंह के चाहिए ती काउची ले धोत रे बस ले साबुन सरफ डाल के आई हो राम जी अरे सरफ ले धोवाला पे तू हो जला रे जहर हो जला रे अरे माई के मुंह तलो तो अरे नीमक डाल के धोवाला अखियां में कोला सच हूं कहवा नजरवा रो बन कर के दिमाग देला सरफ ले धोवे के हैं अरे ई सरफ ले ना धोवाला ए भगवान हम का कहीं कपोटा लगा के लब नीमक ले चीर एकरा के पहले काटल जाला काट के तब नमक ले मल धोवाई सरफ ले धोवत रहे कल हम ना धोवत रहे मौसी सरफ ले चल हट हम ना धोवाई के अरे देख काटे के ले जाई लेट होता तोर बाबू द्वार पर बैठल बन खाए खाती आहो मैं आटा देखो धोआवे खाती आवती कितना सुकनी निक बियावा हट जो पांसुल घर में से लेके आ चीरे के जो हवाइल न जीजा के जीजा का करे अरे हो गौवा में के बगलिए में के आयो अरे तो ता गौवा में से कौन काम बाटे अपना काम से रखन ना मतलब निकल से मिल के ना पांसुल मांगत नहीं बाबू तोर खाए खाती बैठल बाबा माइक जब देख खाए खाती बटन में हम का करी आती मोए के धो दिया ना हमार प्यारी मम्मी ना बेटी से आन हो गइल बाड़ू गांव में ना घूमल जाला मैं ये तू खराब बटोला जुग जमाना खराब बा घर में जाके बैठी घर में मत बैठा जा छिप लेके आवा पहुंचुल जा अच्छा काहे के काट के छानम बाबू के बना के दे मैं तू कहियो जा अच्छा बकत वहां पहले हमरा का मुंडी खाई भेकर तू ओकर करे जावे खाजी हो लेके आवा पहुंचुल या हट अतना ये लड़की से हम पागल हो गल बानी कि का कहे बताओ है मछरी है सरफ ले धोवाला लेकिन है का एक बनी के क देले बिया मल मल के दो के यही एकदम है का क देले बिया गुद्दी पूरा छोड़ा देले बिया एक बनी के गुद्दा माई के केवना के लड़की रा लिया पता लाग जाए ना तो दिन दहाड़े ना मरवा देनी गोली ना तो कही कि का पर बताओ के तरह हम बेचत रहनी बढ़िया से बैठ के वजी के अरे बड़ा लुक ए बचाओ के एगो रलिया हिरनी नियन लड़की पतरे पतर मछली लेके यार भागल या मैंने हमके बल समझले बड़ो ये बचवा काहे ऐसे भड़कत हवे रे माने हिरनी होली सलाई की पातर दुबर रलिया हिरनी हम कह देनी गलती हो गेला पातर दुबर रलिया हां मछली हमर लेके भागल बिया देख ले बेचत रहनी जो खाली जे अते ही लगावले या हाथ अते ही लेके भाग गइल या त माने ई ना जानत हो के करा घर कहियो हम आए पके के हम बताई ना देखला हम देखलिए बहुत सलाई की बाड़ी स मछली जवना के हाथ में होई समझ कि उहे होई ये से कि आखिर उहे लेके भागल या दूसरा कोई सुबह से त कई गो मेहरा लड़की लेके गइली स मछरी अच्छा पहले ही बताओ कि
कौना के देखला चलो हमके बता दो ना तो ऐसा बात है हाँ। हमके लिया चला कहाँ लिए चलिया है जमना जमना के देखला तेमना तेरा घर हम पहचान दे बबुआ देखा तोरा एहसान ना बोला ना होई ना तो तक एगो मछली दे दे 12 किलो के देख तोरा हम संगे ना जाइबो हां बाकी जकरा जकरा घरे गइल बा हम बता देतानी। हां तो बतावा नियारी चौबे घरे नियारी चौबे नियारी एगो चौबे नियारी चौबे हाँ। एगो लोटन घरे एगो लोटन घरे एगो घसेटू घरे एगो घसेटू घरे एगो घुरफेकन घरे एगो गुरफेकन घरे चल जा पक्का ना पक्का जा। ठीक बा रे बच्चावा मछरिया बाकी दी हो हां हां हाँ जा ठीक बा। पहला साल जमा त मछली मुंह नहीं खाले ला 12 कुछ कह तड़ो ना करे बहुत बढ़िया लइका हवे रे हाँ जा जा हां तो चलो तरी आज पता चल जिरा त जाकी बाकी जन है ना त आज पूरा कर दे बुचियो का जने का बाप रे बाप सुतल बिया की का करती है ए नियारी के ये घर है के हो नियारी के ये घर है हाँ वाह तोरा घर लइकियो भी आएगो हाँ हमार बेटी भी है हां का भइल मछली के लिए आइल हो मछरिया मछरिया तो हमार लड़किए ले आइली कीन के बाजारे से राड़ा बाता काटो कहां बल उकर मार के करेजा में हुकरा लगा दरी ना ताबो का है मुंह पर तल्ला लगा के रखो हमार बेटी है जैसे तैसे मत बोला ओहो बेटिया के डकैत बनवावत हूं कि दिन दहाड़े दम जाके लूट के लेके आओ तो मुंह में गपा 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 खा का वो चिल्ली उठ के लेके आइली ए बूढ़ा उतार है काटा तो कहां से आइला कीन के आइल है कीन के हो अच्छा ओहो बड़ा का रुपया जौन बात तर बक्सा में रखा था यार खरीदा तो बाबा बाहर जमाना है दिन दहाड़े ना लूट के लेके आइए तारे लड़की हम अपना लड़की के पैसा देले रही 160 रुपया कीन के लेके आइलिए 180 रुपया तो ऐसा ही भाई 160 रुपया के तक मिल जाई आ वो क किलो 1 किलो के दाम आई जाता क किलो भाई 1.5 किलो मछली लेके हमारा हाँ। आई तू जो खले रह जो खाता बोलाई देखी जी हम तो अपना लड़की के पैसा देल ही रही लेकिन ई मानो तनी कबो अपना लड़की से हम मीट मछली ना मांगले रही कबो आइल कहां से मम्मी हेते हेते हम ना खाई पी हमरा के हेते हेते काट कहवा जल्फी वाली अरे बुचिया बढ़ते जा बड़ा फुरगुदी रे भगल हो जरा रो के बेटा इबे ना कर तू तो बेटी कबो मछली कीन के ले आइबे ना करेलू कैसे कल को ए बार कह देलू कि मछली लेवे माई जाई आई कैसे कहलू है हम ना तारा बारे में तनो को ना सोचनी है वाह कहाँ से लेके आइलू दुकान पर से किन के केरा दुकान पर ले मच्छर मरवा के देखी खाई कौन पहनावत हूँ मैं डिजाइन पहना के एक तो लूटवावत मार के छियतरा, कौची रे? पूरा तो मारो कि दम बंद हो जिया बेचाते देखो हम नहीं चुराइले कोई के मछरी ये कहाँ जी ये कहाँ ले जाता जी एक बोल बुना तो जानते देखो हमारा अरे अरे पहुंचू ना रे फसरी वाला पहुंचू आई हो भैया दिन दहाड़े आही रे मदर दादा, है कैसन पर पियवा के चली तरबा आई रे दादा कैसन पियवा के चली तरबा ए बुढ़ाऊ ना भारी घरवा के रहतई त भीतरबा आई हो दादा कैसन पियवा के चली तरबा आई हो दादा आई सुनावत हूँ जा तलो गाना के भाव में के बच्ची? गावा के तोहार उम्र बाटे हैं गाना गावे के गाना गावा गावा के हमके बहलावत हूँ जा हाँ का अच्छा ये बताओ ले जाइए अपन मछली रहुआ आई ना हमाई ई ना होई हाथ ज्यादा तो देखा बवाल हो जाए ई ना हो पाई एजा के घर में हो जी की चोटिन नंबर 1 चोटिन पाका चुड़ुका बना के लुटवावत हो जा मैं बाजारे आए बूढ़ भइला गोड़ा माथा तोड़ दे चले लग ना रहा ठीक ना दोस्त लगे बाबा लगी के ठीक ना केस होई केस के ऐसी केस करब हे जी आई मेस करब का? किस कर सही के चोरा के मछली लेके आइल बिया बस सही के रे इल्जाम लगावत है हम किन के लिए मन देले ना रुका पिया रुपए तो दले है हम उ तो कहते बानी हम लेकिन उतनी पैसा में हाथ ना कैसे मिली गोइल ये नहीं के बुझा रोज पैसा दिया अरे छत पे कहां जा ले बानी न तो हने जानी खाती खाए खाती अच्छा जदी हमन ये खच्चर रुपया खाई बना के चोरल मछली खा जाई चोरा बोल का बात है एगो तभी कटल ही बानी हे दे एक ही कटले बानी जाय दे जोन कटा गोल तो कटा गोल रहू ए खा ले का करे के बा आहा जना तक कभी हम मछली खैले ही नहीं कि जैसे बोला के जा तो जैसे मेहमान ले आव ले
ई का बोल जी मेरे क्या होता तोर के कोहले बन के दाते नहीं के काटे के काट दे डाटे जहर फैल जाई मर जाई बिस्लरिया यही से रखले हो ना का यही से रखले लड़की से काला एक बार बेटा जब बाजार में तो के गोर ना तोड़वा के शिकार पर ना टकवा दे ना तो हम काची जाई जहार मछली कहू का से ना ए लौटा बाबा राती में मार जाके बिसहा ही डसली ला इटा अपन लेके जा अरे भाई काहे के दी और चोरावा ना खाल जाला भाग का ईमानदारी बनल बा लड़की बिया जब मनिए को देले बा त खाए के अगर कुछ भी होई ना आगे चल के तू अपन देख लिया बानी खा लिया का करे के हम खाए वाला लोग थई शर्माए के कुत्ता हई ए बुढ़ऊ मछरी भात खा लियो हमर लड़की निमन बनावेले चटप हां जानला हमर जौन मछली सरसों मसाला डाल के जैसे अब हम ये दे लेके डलवा दी खा लिया आगे में खाइया पाछे में फेंक दिया का लाल लाल करे मरचा हां पे वाला चोरी भइल बा ओ भैया हाय देखो ना ए गावला छटा अपन चोर आई देखो चोरा के लगिरी करत हवा ऐसा कर बुढ़वा के छोड़ दे रे बी खोला बुढ़वा मर जाई त हमके लागे लागी आवा तोर माई के पक मरे तोर माई के पक मरे हट दे दे कुछ बोल छोड़ छोड़ हां जय जी घरे रहुआ आगे भाई अरे हसुआ धरा हो ले कोरे में धाके किस ले आबो ए बुढ़ऊ त अरे एगो मछरी बिना बुढ़ापा में नहीं के रहल जात गोरी काहे के कैलू घमंड हो कमरिए प भाला चली गोरी काहे के कैलू घमंड हो कमरिए प भाला चली क्या अब हम कर हट का लेके जा हटा हट तो बाकी बात पूरा बाजार में अगर लोग गइले तो तीनों जना तू घर वाला तीनों मुझे दार मर्डर होई हां पूरा हट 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 अहे बाम क्या कर कह दा बताई बबुआ के बाप में कल दा कह दा बामल हां बामल अब भाई एगो मछरी में के खाई ले जो इहो बुड़को खाना के देले जो ले जो एगो पीस उठा ले तनी कुकुरा के डाल तनी कब से ताकत है बेचारा आवो तो ए सब बनाइबू कि ना बनाइबू हमनी के खाए के मिलते ने का कुकुर के ले गोल डाले के बनाइबू कि ना के खाई होत में और ले बुढ़ा के दे दही हां ले जई देले जब कहतन कि चोरा के खाई ले रसबे ना कहला त के खाई चोरा के जी हैं हमर मेहनतियो गई घरो बर्बाद भइल मइल टाइल जतन सब धोवे धावे जवन